नमस्कार प्रणाम। हम गीतकार लेखक फुन्ना बाबू आज अपना चैनल कवि की वाणी पर फिर से एगो नया कविता लेके नया टॉपिक लेके उपस्थित बानी और हम आशा करतानी कि रुआ सब कविता देखतानी सुनतानी और पसंद करतानी। दोस्त मित्र में अपना शेयर करी। फेसबुक पेज पर भी हमरा के देख सकतानी कवि की वाणी टाइप करके। आज के कविता के टॉपिक बा कि कौना चीज से का ना कइल जा सकेला। कविता बा पाक से पाक ना धोवल जाला, पाक से पाक ना धोवल जाला, आम खाए खातिर बबूर ना बोवल जाला। पाकी से पाकी कहियो ना धोवाला, आम खाए के बाद बबूर बोएम तो कहाँ से मिली। पाक से पाक ना धोवल जाला, आम खाए खातिर बबूर ना बोवल जाला। कबो अपनो दिल के टटोल लीही, कबो अपनो दिल के टटोल ली, खाली दोसरे के मन ना टोवल जाला। अपनो दिल में तनी झांक के देखी कि ओमे का बा, खाली दोसरे के मन खोजत चलेम, ऐसा ना होला। गद्दार के गद्दारी माफ ना करे के चाही, गद्दार के गद्दारी माफ ना करे के साथे ओकरा के लेके ना ढोवल जाला। गद्दार के लेके ढोएम तो फिर कहियो ना कहियो व्यवस्था राउर लगा दी। ऐसे जब एक बेरा समझ में आ गई तो ओकरा एकदम किक आउट करी, एकदम अपना लगे से दूर करी ओकरा के। खीस पीत कुछ ज्यादा ही गलती करा देला, खीस पीत कुछ ज्यादा ही गलती करा देला, यही से आपन आपा ना खोवल जाला। अपना आपा में रही, खीस पीत में बहुत कुछ गलती हो जाला, जौन रुआ कल्पना ना कोइले होखेम तौन काम हो जाई। ऐसे अपन आपा मत खोई, अपना के संभार के रखी। खीस बरल बा तो ओकरा के तनी सोची समझी बुझी, काहे से कि में बहुत ज्यादा गलती हो जाला खीस पीत में, और बाद में समझ में आवेला कि हमरा ना करे के चाहत ल, ई बात ना बोले के चाहत ल। खीस पीत कुछ ज्यादा ही गलती करा देला, ऐसे अपन आपा ना खोवल जाला। एगो कहावत अंग्रेजी में हमनी के पढ़ले रहनी सो, अर्ली टू बेड एंड अर्ली टू राइज। ओएम रहे उ, अर्ली टू बेड एंड अर्ली टू राइज मेक्स ए मैन हेल्दी वेल्दी एंड वाइज। एकर अर्थ भइल कि सवेरे सुतल सवेरे जागल, उसे होला का अर्ली टू बेड एंड अर्ली टू राइज। सवेरे सोइए और सवेरे जगिए। काहे? मेक्स ए मैन, आदमी को क्या क्या बनाता है? मेक्स ए मैन हेल्दी, यानी कि ऊपर स्वास्थ्य बढ़िया रही। हेल्दी वेल्दी यानी कि धनवान, सवेरे टाइम से उठेम तो सब काम हिसाब से अपना समय से कर लेम। हेल्दी यानी कि स्वास्थ्य बढ़िया रही, वेल्दी यानी धनवान रहेम रुआ, एंड वाइज बुद्धिमान होखेम। काहे कि सवेरे उठेम तो सवेरे के हवा लागी, कहल जाला कि 100 गो रोग के दवाई है सवेरे के हवा। तो अर्ली टू बेड एंड अर्ली टू राइज मेक्स ए मैन हेल्दी वेल्दी एंड वाइज। ऐसे सुबह ज्यादा देर तक ना सोवल जाला, सुबह ज्यादा देर तक मत सुती, सवेरे उठी, सब कुछ बढ़िया रही, स्वास्थ्य बढ़िया रही, रुआ लगे पैसा रुपया के कमी ना रही, ऐसे कि काम राउर ठीक ढंग से हो जाई और बुद्धिमान रहेम। ऐसे कि हवा सुबह के लागी बुद्धि पर बहुत ज्यादा असर करेला। पाक से पाक ना धोवल जाला, आम खाए खातिर बबूर ना बोवल जाला। कबो दोसरे के दिल के मत टटोली, खाली दोसरे के मन के मत टटोली, खाली दोसरे के कबो अपनो दिल टटोल ली। यही के साथ कविता के विराम देम। हम चाहेम कि रुआ सबके अच्छा लगी, और अच्छा लगे तो दोस्त मित्र में शेयर करेम, और फेसबुक पेज पर भी हमरा कवि की वाणी देख सकतानी, यूट्यूब पर भी कवि की वाणी टाइप करके देख सकतानी रुआ। और यह के साथ कविता के विराम देम। अगला वीडियो तक जय हिंद जय भारत।